आलू को नहीं राजनीति आलू दर को नहीं उभय शासक और विरोधी दल मुहांमुही होती 25 वर्ष धरी शासन रे थिबा सरकार आज विरोधी दल नेता होइछंती एवं तांको सम्मुख रे अछंती 45 दिनर सरकार। तेबे विरोधी दल नेता टार्गेट करिछंती 45 दिनर मोहन सरकार को आलू दर कौन पई वृद्धि हेउची। तेबे आज आम सहित आलोचना करिया पई आम संगरे अछंती जड़े युव समाजसेवी तथा ख्यातिनामा सांबादिक भारत बीसी। भारत बाबू आपन को स्वागत करुछि एसपीएन न्यूज को। तेबे एई जो वर्तमान चली शासक एवं विरोधी दल नेतांक मध्यरे मुहांमुही बागयुद्ध एई जिनसटी को आपन किपरि देखुचंती? देखो आज्ञा ओडिशा रे पाखापाखि 314 ब्लॉक एवं प्राय अंचल चाषी बहुल अंचल एठी अनेक प्रकार पनीपरिबा तैयारी हुए चाष करि किंतु तार दर कम परिमाण रे बिक्री होता है। टमाटो किलो वर्ष तले को जीवा जदि 2 टंकार चाषी बिकुथिले कहीं बिकुथिले तार कारण होची शीतल भंडार अभाव। ओडिशा रे राज्य सरकार जो बीजेडी सरकार थिले नवीन पट्टनायक सरकार थिले 24 वर्ष धरिकी लगातार शासन कले। शीतल भंडार कथा कहले, आलू मिशन कथा मध्य कहले। आलू मिशन रे कहिथिले से जो 267 कोटी टंका पाखापाखि खर्च होईछि आलू मिशन पई। आलू उत्पादन बढ़िबो, आलूर जो प्रोत्साहन दिया जीवो, चाषी को प्रोत्साहित करा जीवो, जहा फल कि जो नदी कुलिया बाली अंचल रे आलू चाष हो पारिबो। आउ जहाँ फल शीतल भंडार मध्य तैयारी हो। शीतल भंडार रे आलू संरक्षित रहिबो, प्याज संरक्षित रहिबो, विभिन्न पनीपरिबा संरक्षित रहिबो। किंतु ताहा परिमाण उल्टा देखागला। परवर्ती समय रे राज्य सारा लोके गत 2-3 वर्ष पारंपरिक भाव में चली आसी पनीपरिबा दर बढ़ी चली। आलू कथा कहवा, प्याज कथा कहवा, टमाटर कथा, टमाटर तो 200-300 छुची किंतु टमाटर 2 टंकार चाषी बिक्री करछंती। आपण भावंतु 100 गुणा रेट अधिक जो खाउटी खाउची किंतु 2 टंकार बिक्री करुची चाषी। यार परिमाण होची जो नवीन सरकार थिले से 25 वर्ष जाए खाली ठिकादार पोषु थिले, अन्य कोनोसी चाषी हित में काम करना, खाउटी हित में काम करना, मध्यवित्त परिवार को प्रकृति में यह माड़ बाजी बुझे। तेबे भारत बाबू वर्तमान कहूथिले जे चाषी तो खूब कम मूल्य रे बिकुचंती किंतु खाउटी खाउचंती बहुत अधिका दाम दे। तो एई जिनसटी को ये जो प्रसंग अच्छी ये बहुत रोचक प्रसंग। यही प्रसंग को आउ टिके खोलिकी कहया पे मुझे अनुरोध करुच्ची। भारत बाबू यही प्रसंग उपर आपन टिके खोलिकी कहतु। देखो मु तो प्रथम कही आसी राज्य सारा शीतल भंडार अभाव यह ही दर वृद्धि कारण। आ वर्तमान जो सरकार रही 45 दिन धरी रही आसछंती मोहन सरकार। नवीन सरकार कथा कहवा से 25 वर्ष धरी शासन रे थिले, वर्तमान सीना 45 दिन धरी विरोधी आसन रही छंती किंतु तांकर पूर्व दोषारोप को लुचेइबा पाई नुआ सरकार जो रही छंती मोहन सरकार तांको आड़ा को दोष ठेलुछंती। एवं ममता बनर्जी को जेतेले प्रथम फोन करिथिली कहउछंती एवं फोन कला परे फोन करिकि मध्य मना करिथिला जे ओडिशा को आलू सप्लाई माने करा जाउ नै। कारण परवर्ती समय आम जिते शुणुचे जो वेस्ट बेंगल कथा, वेस्ट बेंगल गेट रे आलू पाई गेट ऑफ कर दिया जाउछि, ओडिशा को आलू आसुना एवं आलू जिते बेले सप्लाई होउछि जो ट्रांसपोर्ट करा जाउछि ट्रक गुड़ा को सेठी अटक रखा जाउछि। से जो वेस्ट बेंगल पुलिस माने मध्य ये जो एठिका डीलर मान को हैरान करुछंती 15,000-20,000 टंका नहीं ट्रक को छाड़ुछंती। आ गोटे प्रकार कथा कहवा जो एठिकार व्यापारी मान रहिछंती, आलू डीलर्स मान रहिछंती, से माने पूर्व जो माने स्टॉक रखिछंती से माने मालामाल होउछंती कला बजारी करी। यार मुख्य कारण होउछि निजे नवीन पट्टनायक ताई नवा सरकार 45 दिन मध्य पूरी बजेट मध्य विभिन्न बजेट रही किंतु तांको आलू मिशन फेल हेवा कथा जदि साधारण प्रकाश पाइबो तेबे बीजेडी तलितलांत हेबा भୟରେ नवा सरकार को दोषारोप करछंती किंतु शीतल भंडारटे से माने तैयारी करि पारले नाही। आज अनेक गुडी रोचक तथ्य आमको सुनिबा को मिलला भारत बाबूंको पाखरु। तबे आज्ञा गोटे प्रश्न करिबी आपनकु, ओडिशा भी जदि आमे कंपैरिजन रे देखिबा ताहले ओडिशा मध्य आज समय रे अनेक उन्नति करिछि। तेबे कौन पाई सबु जिनस थाई कि मध्य ओडिशा रे आलू उत्पादन हो पारु नहीं किंबा विभिन्न प्रकार पनीपरिबा उत्पादन हो पारु नहीं, एथिपई आमे काहा को दाई देबा? आज्ञा
देखो ମୁଁ ତ ବାରମ୍ବାର କହି ଆସୁଛି ଆଜ୍ଞା, ପୂର୍ବ ସରକାର ନିଜର ଦୋଷ ଦୁର୍ବଳତା ଲୁଚେଇବା ପାଇଁ ନୂଆ ସରକାରକୁ ଦୋଷ ଲଦଉଛି ଏବଂ ଯେଉଁ ସମୟରେ ରାୟପୁର ଉପରେ ନିର୍ଭର କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି, ଛତିଶଗଡ଼କୁ ଆନ୍ଧ୍ର ଉପରେ ମାଛ ଉପରେ ନିର୍ଭର କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପନିପରିବା ଉପରେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଦେଖିବା ୱେଷ୍ଟବେଙ୍ଗଲ ଉପରେ ଆମର ଆଲୁ ଉପରେ ନିର୍ଭର କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ତ ଓଡ଼ିଶା ଗୋଟେ ବୈଭବଶାଳୀ, ଯାହାର ମାଟି ତଳେ ଯେତେ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି ତାର ଉପରେ ତାଠୁ କାହିଁ କେତେ ଗୁଣା, ଯେଉଁ ତାର ମାଟିର ପ୍ରଚୁର ମାଟି ରହିଛି, ସେ ମାଟିରେ ଆମ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଚାଷ କରିଥାନ୍ତି ଚାଷୀ, କିନ୍ତୁ ଚାଷୀକୁ ଉପଯୁକ୍ତ ପ୍ରକାର ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରାଯାଇନଥାଏ ଏବଂ ଯେଉଁ ପ୍ରଶାସନିକ କଲ ଥିଲା ସେ ମଧ୍ୟ ଚାଷୀଙ୍କ ପ୍ରତି ତାର से प्रकार तत्परता देखाई नथिला। विभिन्न प्रकार फंड चाषी नाँ कोटी कोटी टंकार फंड आसाला, फंड को खाई दियंती किंतु चुप रुहंती, चाषी पाखरे से प्रकृति पहुँची पारना। जिनस को मुझे पचारिया चाहिए, यह आउ गोटे रोचक तथ्य जो फंड गुड़ा चाषी आसूची किंतु चाषी जाए पहुँची पारना आज्ञा। एवं चाषी मैंने आपड़ देखुवे जुगे जुगे विभिन्न अंचल चाषी मैंने से ऋण कर चाष किंतु ऋण सुझी न पारी अनेक गुड़िए चाषी मृत्युवरण करुँच, मृत्युवरण तो नुह आत्महत्या करुँच आज्ञा। यही जिनस भी ओडिशा रे अनेक मात्रा देखा जाउची, तेबे एहा पछरे कारण कौन? देखु यहाँ तो गोटे कथा कह आम समवाय समिति रही ओडिशा रे, जहाँकि चाषी मान जो ऋण देव एवं विभिन्न तांकर जो अमल करा जाए ताकू सठिक मूल्य बिक्री करने गोटे समवाय समिति तैयारी संग विभिन्न हॉर्टिकल्चर, एग्रीकल्चर, वाटर शेड एभली विभिन्न प्रकार संस्था माने तैयारी सरकार को तरफ, जहाँकि चाषी को ठीक पानी जोगेब, उर्वर माटी परीक्षा करा चाषी को भल सार जोगाजिव, भल बिहन जोगाई दिज्व, किंतु ताहा करा जाउ नाही। जो प्रशासनिक व्यवस्था रही सेठी तो किसी जगार भल विभाग अधिकारी मान नाहंती, किसी जगार अच्छी से आंतरिकता अभाव रही, जो सरकार थिले से तो पीसी सरकार थिले, तेणु चाषी कौन सी काम होनी, चाषी को ऋण जो ऋण कथा कहवा ऋण मिलूना, जो ऋण दौर विभिन्न कंपानी दौर जमीक बाहरिया कंपानी माने तमिलनाडु कंपानी तो विभिन्न समय राज करिछि। एवं पश्चिम ओडिशार कथा जदि कहबा आम बरगढ़ कथा हो, बलांगीर कथा हो, कलाहांडी कथा हो, एठी चाषी माने विभिन्न बेपारी ठारू सार बिहन आणती एवं अनेक समय रे ऋण शिकार होती। 10 टंकिया कलंतरे आप थे चिंता करते 50,000 लोन जदि आणव मासक जदि 5 ରୁ 10,000 टंका ताकू ऋण देव कलंतर आकार देव, माने आप हिसाब करते 50,000 15,000 टंका 3 मास 4 मास अमल हो, 4 मास ରୁ 5 मास लगुच, 5 मास भितर आप हिसाब करते 20,000 टंका जदि से ऋण आकार जो कलंतर आकार परिशोध कर ताल तार मूल्यटा कौटी रहा चाषी से चाषी जो समय चाष ना से आत्महत्या करने को बाध्य होता है, किंतु जो पुराना सरकार थिले से सरकार किसी करना देखा गोटे प्रकार बाकी रही। नवा सरकार काम कौन करुँची, नवा सरकार को ऊपर किसी परिमाण तो आशा रही चाषी प्रति जदि काम करेंगे। 3100 टंका वृद्धि करथिबा कथा कहला तो आ गोटे जिनस आज्ञा जो आप कहले 3100 टंका वृद्धि करा जायछि, तो 25 वर्ष धरी शासन चली आप जानते, सी पुणी सर्वभारत रे नंबर 1 मुख्यमंत्री भाव में पुरस्कार नहीं हेले वर्तमान जदि आम चाषी मान कथा देखा कौन पाई सबू जगह देखा जाउछि आज्ञा, सरकार को न बिकी से धान मंडी हो किंबा पनीपरिबा हो किंबा अन्यान्य चाषजात द्रव्य हो, से माने सरकार को न बिक्री करी सरकार को द्वारा अनुमोदित होइथिबा योजना माध्यम में बिक्री न करी साधारण दलाल मानू बेपारी मानू बिक्री कर कौन पाई आज्ञा? सरकार कौन, सरकार तो कहते आम अधिक रेट रे क्रय करुचु किंतु बेपारी कौन तांकठू मध्य अधिक दर दे किणिचंती? आज्ञा आप ठीक कथाटे कहले, जो मंडी व्यवस्था कथा आपण कथारू अनुमान हो मंडी व्यवस्था कथा, या गोटे पारंपरिक सरकार को पॉकेट खर्च कहुए, जहाँकि मिलर्स मान रही से तो गोटे गोटे बीजेडी बड़ बड़ पोषा गुंधा और कलाहांडी देखिए अनेक मिल अच्छी 200-300 मिल अच्छी, 200 मिल 200टा बीजेडी नेता अच्छा। एमाने निर्वाचन समय पार्टी फंड दियंती कोटी कोटी टंका, सेटा निजे जे रही बीजेडी सांगठनिक संपादक थिले प्रणव प्रकाश दास, से निजे एठू कलेक्शन करी नियंती। तो एठी आपण गोटे कथा चिंता करंतु, चाषी को केमिति हैरान करागले चाषी तांकर दलाल साहाय्य रे तांको पाखरे कम दर रे बिक्री करिवो।
ସେଇଟା ବି ଗୋଟେ ଫଣ୍ଡା। ଆଉ ଯେତେବେଳେ ମଣ୍ଡିକୁ ଧାନ ବିକ୍ରି କରିବା ପାଇଁ ନିଅନ୍ତି ତାଙ୍କୁ କଟନୀ ଛଟନୀର ଟେନସନ୍ ଥାଏ, ତାପରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ହଇରାଣ କରିଥାନ୍ତି ସେ ମିଲର୍ସ ମାନେ ଏକା ଯେଉଁ ସମବାୟ ସମିତିକୁ ମିଲର୍ସ ମାନେ କବ୍ଜା କରି ରଖିଥାନ୍ତି ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଦଲାଲ ମାନେ କବ୍ଜା କରି ରଖିଥାନ୍ତି ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ପ୍ରକାର ହଇରାଣ କରାଯାଏ ଚାଷୀକୁ ଏବଂ ଠିକ୍ ସମୟରେ ଟୋକନ୍ ଆସେ ନାହିଁ, OTP ଟେନସନ୍, ଇଏ ଟେନସନ୍ ସେ ଟେନସନ୍ କରିକି ବସ୍ତା ଟେନସନ୍ କରିଦିଅନ୍ତି। ଚାଷୀ ଗୋଟେ ନିରୀହ ଚାଷୀ, ମାନେ ଚାଷୀକୁ ହଇରାଣ କରାଯାଉଛି, ଯୋଜନାର ସ୍ୱପ୍ନ ଦେଖାଇ ତାଙ୍କୁ ହଇରାଣ କରାଯାଉଛି। ହଁ, ହଇରାଣ କରିବା ଫଳରେ ତାଙ୍କୁ ତ ଠିକ୍ ଟାଇମ୍ରେ ଟଙ୍କା ଦରକାର। ଏବେ ଯେତେବେଳେ ଚାଷୀ ଋଣ କରି କାହାଠୁ ବେପାରୀଠୁ କଲନ୍ତର ଆଣିକି ଚାଷ କରିଥାଏ, ତାକୁ ଠିକ୍ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ପ୍ରେସର ଆସେ ସେ କମ୍ ଦରରେ ବି ବିକ୍ରି କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିଥାନ୍ତି, ଯାହାଫଳରେ କମ୍ ଦରରେ ବିକ୍ରି କରନ୍ତି ଏବଂ এই প্রকার হইরাণর শিকার হুঁতি। পানি যোগাণ কথা হও, সার যোগাণ কথা হও, সার তো ঠিক সার মিলি পারনি। দেখুন ইউরিয়া সারকু এবে কলাবজারি হব, বড় মাত্রার তার কলাবজারি, কিন্তু সমবাୟରେ ୟୁରିଆର ଅଭାବ ଦେଖାଦେବ। ଆପଣ ଥରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ମାନେ କେଉଁ ପ୍ରକାର ଦୁର୍ନୀତି ଏଠି ହେଉନି, ଚାଷୀମାନଙ୍କୁ ନେଇ ସବୁ ପ୍ରକାର ଦୁର୍ନୀତି ହେଉଛି। ଶେଷରେ ସେହି ସରକାର କହୁଛନ୍ତି ଆମେ ଅମକ ମିଶନ କରିଛୁ, ଅମକ ଯୋଜନା କରିଛୁ, ଢମକ ଯୋଜନା କରିଛୁ, କିନ୍ତୁ ସେ ଯୋଜନା ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ଫଳପ୍ରଦ ନୁହଁ। ସେ ଯୋଜନା ମାଧ୍ୟମରେ କେମିତି ତାଙ୍କର ପାର୍ଟି ଫଣ୍ଡ ଯିବ, ରାଜନୈତିକ ଫାଇଦା ହେବ, ସେ ଚିନ୍ତାରେ ସେମାନେ ତ 25 ବର୍ଷ ପାରମ୍ପରିକ ଭାବରେ ରହିଥିଲେ, ତାଙ୍କ ଆତ୍ମଗାରିମା ବଢ଼ିଯାଇଥିଲା। ସେମାନେ କେମିତି ବା ଚାଷୀଙ୍କ କଥା ଚିନ୍ତା କରିବେ, ସାଧାରଣ ଖାଉଟିଙ୍କ କଥା ଚିନ୍ତା କରିବେ, ମଧ୍ୟବିତ୍ତ ପରିବାର କଥା ଚିନ୍ତା କରିବେ, ଯେତେବେଳେ ଆଲୁ ଦର ତାଙ୍କ ସମୟରେ ମଧ୍ୟ 50-60 ଛୁଇଁଥିଲା। ଗତ ବର୍ଷ କଥା କହିବା, ଗତ ବର୍ଷ ବିଜେଡ଼ି ସରକାର କ'ଣ ନଥିଲା, ସେ ସମୟରେ ଟମାଟୋ ଦର 200 ଉପରେ ଛୁଇଁଥିଲା, ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି। ପିଆଜ ଦର ଛୁଇଁଥିଲା 100 ଉପରେ। ସେ ସମୟରେ ତ ତାଙ୍କର ଶେଷରେ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ କରିବି ଆଜ୍ଞା, এই ଯେଉଁ ନବୀନ ସରକାର କହୁଛନ୍ତି ଯିଏ ବର୍ତ୍ତମାନ ବିରୋଧୀ ଦଳ ନେତା ଅଛନ୍ତି, ସେ ଯେଉଁ ଆରୋପ ପ୍ରତ୍ୟାରୋପର ଖେଳ ଖେଳୁଛନ୍ତି ବିରୋଧୀ ଦଳ ନେତା ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ, ଆଉ 45 ଦିନର ମୋହନ ସରକାରଙ୍କୁ ସିଏ ବର୍ତ୍ତମାନ ଆରୋପ ପ୍ରତ୍ୟାରୋପ କରୁଛନ୍ତି। ତ ଯେଉଁ 25 ବର୍ଷର ଶାସନ ଥିଲା, ଗୋଟିଏ ଶବ୍ଦରେ ଏହା ସଫଳ ନା ବିଫଳ ଆଜ୍ଞା? ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଫଳ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ବିଫଳ ହେଇଛି। ତାଙ୍କର ନିଜର ଦୋଷ ଦୁର୍ବଳତାକୁ ଲୁଚେଇବା ପାଇଁ ଏବେ ଚିଠି ଲେଖିବା କଥା, ଫୋନ୍ କରିବା କଥା, ଏହା ତାଙ୍କର ଆତ୍ମଗାରିମା ଯେମିତିକି ନିଜର ଦୁର୍ବଳତାକୁ କେମିତି ଲୁଚାଯିବ ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ ପ୍ରକାର ପ୍ରୟାସ ଚାଲିଛି। ଆପଣ ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ ତ ପ୍ରଥମରୁ ଆପଣଙ୍କୁ ଉଦାହରଣ ଦେଇ ଆଣିଲି। ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଶୀତଳ ଭଣ୍ଡାରର ବି ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦିଆଯାଇଥିଲା, ସ୍ୱପ୍ନ ଦେଖାଯାଇଥିଲା ଚାଷୀଙ୍କୁ। ହଁ, 314 ବ୍ଲକରେ ଶୀତଳ ଭଣ୍ଡାର ସୃଷ୍ଟି ହେବ, କିନ୍ତୁ ଆମେ ଅଲଗା ଜିଲ୍ଲାକୁ ଯିବା ନାହିଁ। ଆମେ ତ କଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲା କଥା କହିବା, ଗୋଟିଏ ବି ଶୀତଳ ଭଣ୍ଡାର ନାହିଁ। ଚାଷୀ 5 ଟଙ୍କାରୁ 10 ଟଙ୍କାରେ ବିକ୍ରି କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାହା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେ ନିଜେ ଚାଷୀ ହିଁ ଖାଉଛି 200-100 ଦେଇକି। এইটা ଯେଉଁ କହିଲେ ଆପଣ ଯେ ବ୍ଲକ ଗୁଡ଼ାକରେ ହେଇପାରି ନାହିଁ ଶୀତଳ ଭଣ୍ଡାର, ବହୁତ ଠିକ୍ କଥାଟେ କହିଲେ। ଆଉ ମଧ୍ୟ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦିଆଯାଇଥିଲା ଯେଉଁ ଆଳୁ ମିଶନର ଆଜ୍ଞା, କୋଟି କୋଟି ଟଙ୍କା ଠକେଇ, କୋଟି କୋଟି ଟଙ୍କା ଠକେଇ, ବର୍ତ୍ତମାନ ତା ବିରୁଦ୍ଧରେ କିଛି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନେବା କଥା ନା ନାହିଁ? ନୂଆ ସରକାର ଏହାର ତଦନ୍ତ କରିବା କଥା। ଯେଉଁ ଆଲୁ ମିଶନ ନାଁରେ 266 କୋଟି ଟଙ୍କା ଖାଇଛନ୍ତି, କିଏ ଖାଇଛି, କାହିଁକି ଖାଇଛି, କାହିଁକି ଲୋକଙ୍କ ପାଖରେ, ଚାଷୀଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ନାହିଁ, ତା'ର ତଦନ୍ତ ହେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ଏବଂ ଲୋକେ ଏହା ଜାଣିବାର ବି ଦରକାର ଅଛି ଲୋକଙ୍କ ଟଙ୍କାକୁ କିଭଳି ଭାବରେ ଠକୁଥିଲେ ଏବଂ ଚାଷୀଙ୍କ ଟଙ୍କାକୁ ଠକୁଥିଲେ, ଚାଷୀ ଆତ୍ମହତ୍ୟା କରୁଥିଲା ଏବଂ ସେହି ସରକାର ଚାଷୀଙ୍କ ନାଁରେ ଲୁଟୁଥିଲା। ତ ତାହାର ତଦନ୍ତ ନୂଆ ସରକାର କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଯଦି ନୂଆ ସରକାର ପାଖରେ ସ୍ୱାଭିମାନ ଅଛି ଏବଂ ନୂଆ ସରକାର ଯେଉଁ ଲୋକଙ୍କ ସରକାର ଯଦି ଅଛି, ତେବେ ସେ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ଏହାର ତଦନ୍ତ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଧନ୍ୟବାଦ। ଆମ ସହିତ ବର୍ତ୍ତମାନ ଥିଲେ ଜଣେ ନିରପେକ୍ଷ ସାମ୍ବାଦିକ। ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ରୋଚକ ତଥ୍ୟ ତାଙ୍କଠାରୁ ଜାଣିବାକୁ ମିଳିଥିଲା। ସର୍ବଶେଷରେ ଏ ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ ଆଳୁକୁ ନେଇ ରାଜନୀତି, ଆପଣମାନେ ନିଜେ ବି ଦେଖୁଥିବେ, 25 ବର୍ଷର ସ୍ଥିର ଶାସନ ପରେ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖାଇ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର ଲୁଣ୍ଠନ ହୋଇଛି। ତେବେ ଅପେକ୍ଷା ରହିଲା ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ଯେଉଁ ଆରୋପ ପ୍ରତ୍ୟାରୋପର ଖେଳ ଚାଲିଛି ବିରୋଧୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ଶାସକ ଦଳଙ୍କ ଉପରେ, ଆମର ଯେଉଁ ନୂଆ ସରକାର ରହିଛନ୍ତି ମୋହନ ସରକାର, ଯିଏକି ବର୍ତ୍ତମାନ ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି ଏବଂ କିଛି ମାତ୍ରାରେ ଫଳପ୍ରଦ ମଧ୍ୟ ନିଜ ପ୍ରତିଶ୍ରୁତିକୁ କରିଛନ୍ତି। ସିଏ ଚାଷୀମାନଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ଚାଷୀମାନଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କର ଆଗାମୀ ପଦକ୍ଷେପ କ'ଣ ରହୁଛି, ଚାଷୀମାନଙ୍କ ଉନ୍ନତି ପାଇଁ ଏବଂ ବିଗତ 25 ବର୍ଷରେ ଯେଉଁ ଲକ୍ଷାଧିକ କୋଟି ଟଙ୍କାର ଲୁଣ୍ଠନ ହୋଇଛି, ସେହି ଲୁଣ୍ଠନ ଉପରେ ସେ କ'ଣ ପଦକ୍ଷେପ ନେଉଛନ୍ତି, ଯେଉଁ ସାଧାରଣ ଜନତାଙ୍କର ଟଙ୍କା, ସାଧାରଣ ଜନତାଙ୍କର ଟ୍ୟାକ୍ସ
ଲୁଣ୍ଠନ କରାଯାଇଛି ତା ଉପରେ ସେ କ'ଣ ପଦକ୍ଷେପ ନେଉଛନ୍ତି ଅପେକ୍ଷା ରହିଲା। କଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲାରୁ ଚନ୍ଦ୍ରାଂଶୁ ମିଶ୍ରଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ଏସ୍ପିଏନ୍ ନ୍ୟୁଜ୍।